सुता के नहीं खेले जा ना ना कहीं न ठकी राम राम कहीं नहीं ठेक सकत। थोड़े दिन के बाद इनकर पितिया ससुर गइले तो जब पितिया ससुर गइले हां तो ई ओरहन लेखा दिहले हां कि रे लड़का पढ़ल लिखल ना है सका ना सब अनपढ़ बुझाता है। हां पकलो घर भोज में बोलौले नहीं छोटका सरवा के हां हां तो लागल कहे जे गेट तो बनौले बड़े जे में तार बाबूजी मर जाए तो खड़े मजल निकल जाए। हां ठकी ना होई तो पितिया ससुर कहले कि चुप रहो चुप रहा उ बेवकूफ हो हां नपले ना होई ना ना उ नपले ना होई हां एमे तार चाचा बाबूजी दोनों जना मरिहे नु हां तो एके संग दोनों जना के मजल निकल छी डबल मजल कमलेश देहाती कॉलेज जौने घरे हमर हितई भई छी जे गोल के गोली चौरिए बड़े चौरिया बड़ा सो तले इनकर असली ससुर गइले हां तो ई ओरहन लेखा दिहले हां किरार भाई भाई अरे और बेटा बेटा दोनों के दोनों अनपढ़ गवार बड़े हां हां घर भोज में आइले तो देखौनी अपन दरवाजा हां तो एक जन कहले जे खड़े मजल निकल जे तार बाबू के हां अरे और भाई आइले तो कहले कि नाही चाचा बाबू दोनों मुहे थे के संग निकल जे हां तो इनकर ससुर कहते कि चुप रहो चुप रहा पढ़ल लिखल ना हवे ना ना एमे से तार घर भर मुंह जाइलू हां तो एके हला कुल्हनी के मजल निकल केहू में केहू ठेकी ना के उठे के ना वाह वाह अरे हे कौन हो गइल भैया तन बढ़ा दे करा मैं हेलो हां रह दी हेलो तने मने हमरो से कहानी एक चाहिए राम राम कही राम कही राम राम कही राम तनु परिहर रघुबर बिरह राम गए सुरधाम। जामवंत हेलो सुमंत जी के भेजल गई हां कि हे सुमंत राम के मना के ले आवो ले आवो राम नाम मन ले हां आके खबर सुनौले जे कले जे ना हां जेले 14 वर्ष वनवास ना काटो तले हम अयोध्या में लौट के ना जाए नाया बाबा वाह श्रीमान पप्पू साउंड के सजन से पुरस्कार आई हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार। अब जाने की महाराज हां राजा दशरथ के प्राण छूट गई। 13 दिन तक नाई में सरसों के तेल डाल के उनकर लाश रखाई। हां एने जे भरत जी के ननिहाल से बुलावल गए मास्टर साहब वाह भरत जी जब बनी ननिहाल से हां सुनसान गांव लगता कहले जे माई नगर में केहू से केहू बोलत नहीं खे आखिर बात का बा का बात बा माई कहते कि बबुआ तार बाबूजी राजा रहले हैं हां हां उनकर तन के प्रत्याग हो गई बा हां ऐसे राजा के लोग शोक मनावत हां तले लोई जे आ गई कैसे गैया नगरिया सोहरिया के देखी दे माई अब भैया भैया अले बबुआ हां हेने आओ आवो तोहरा के राजा बनवा दिल हां हां राम के वन भेजवा दिल बानी हनु किन रही है बांस हां अनुपजी है बसुरी। अरे भारत जब अपना माई के बात सुन ले हां तो का कहते रे का कि भर गइल मनवा हमार बरे हमार भैया बिनु जियल बेकार बारे हमार
बेकार भेजी नहीं हरवा देलू ऐसन पहुरवा भेजी नहीं हरवा देलू ऐसन पहुरवा जीवना भइल बा बेकार बरे हमर भैया बिनु जियलो भैया बिनु जियलो बेकार बरे माई तू काहे सन काम कैलू हा हाँ तने कोनो चैनल वाला माइक पीस देना तो चैनल लगा के दो कोनो माउथ पीस चैनल वाला जाने में तार होखे वो बढ़िया बोली एकरा ये तनी बढ़ा दी ना बढ़िया तो सीटी मारता कहीं हरन के मुंह कैले बड़े पीछे से है मुंह बा जरूर पीछे से बा हरन अब जानी जे भारत जी जो ना कहे के माई के कहले जे रे पापी ते नहीं ते सापिन हो गइले अपन बच्चा के अपने चबा भली ते कैसन गाय बड़े कैसन बड़े अपन बछरू के अपने खा गई है लगाई के कैसन बैठल बड़े तोरा मुहवा में कीड़ा ना पड़ गई हाँ राजा दशरथ से कहतरी जी तारा बाबूजी से हम आदेश लेके हाँ राम के वन में भेजले बने हाँ जी अते वरदानवा मांगे गइले तोरा मुहवा में पिलुआ ना पड़ गइल है बोल तोरा मुहवा में कीड़ा ना पड़ गइल है पड़ल हा तोर जीभिए कट के कहे न गिर गिर गइल हरे छी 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 मांगे वरदान गइलू भइल नहीं पीरा नहीं मुहवा में पड़ गइल अरे गिरो नहीं जीभ छितराई के कैसे बैठल बड़े अगिया जो ना करके हाँ ओ भाई के वन में भेज देलू हाँ जौन भाई हारल खेल हमरा के जिता देते हम भैया हाँ गोली कनैला हाँ हाँ फुटबॉल खेली जा हाँ जी हारियो जाए तो हमार भैया कहस कि बबुआ भरत तू जीत गइल बड़ा जीत गइला अब वो भाई के तू वन में भेज देल जब जब याद आई भैया के दुलार तब तब कांटे भाई अंगना दुआर हमारा रे जो याद आई भैया के दुलार भाई तो संगे खेलले खेलवले हारल खेलियो आज तू एक वगना में दूगो व्यवहार को दिलू माई तो एगो आंगला में तू दूगो व्यवहार तो हरा रे जो जब जब याद आई भैया के दुलार जब याद आई भैया के दुलार वरदान तुम मंगलू मुँह में
परल नाही कीरा देह में भई कहे न पीरा। भरत जी अपने माई के जो ना कहे के विद्यासागर कवि जी है हुआ तौन तौन बात भरत अपने माई के कहले अपने भाई खातिर तो ये गो आना में तू को दुआर तो हमारे जो जब जब याद आई भैया दुलो जे वशिष्ठ मुनि रहने कन जे भरत सुनहु भरत भावी प्रबल बिलख कहे मुनिनाथ हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि तोहर माई के नया रहन हो तारा माई के मायो सन रहले तार नानी तार नानी ए बाबा भर ए बाबा तार नानी ओइ सनी रहे नहीं खजानत का ला हम कह के सुना देते जान ला राजा काय कहे कि बेटी है के कही राजा काय कहे पशु भाषा जानत रहले पशु के भाषा है हर जानवर के चिड़िया चुरुंग चींटी हर जीव के समझ एक दिन खाना बना के रानी उनका के लगे देली आ दूगो चिंटी एगो रहे ललकी एगो रहे करियई आ दोनों छिपा के लगे पहुंच गई सब आपस में बतियावत तरी से कि रे करियई रे डोमी हवे ते राजा के थरियावा तो जेबे नु तो छूत हो जाई करियई कहते कि चुप चुप तेहू राजा के छिपावा के जरे सटबे नु तो इनकर खाना में मुंह तो हो जाई अब दोनों के बतिया सुन के राजा जी हंस दिए हंसले तले रानी के कई यानी के कई के महतारी राजा के पत्नी रहली लगली कहे जे काहे हंसनी है काहे तो कहले जे हंसा है ना हमरा के बताई ए रानी जिद मत करो पत्थर हो जाई एजा बताई तो पत्थर हो जाए हमरा के श्राप हो हां जी हम हर जीव के भाषा जानी ने एजा बतवनी की पत्थर भइने जिद हले कि ना बताओ तू पत्थर हो जाई हो अच्छा है पहाड़ बन जाई हो बताओ हमरा के बताओ कहले कि ठीक बा ए जाना बताई चलो काशी जी में चला वो जब पत्थलो हो जाई ते कवि जी नहा धोकलो कपड़ो फीची नु तो गंगाजल के दर्शन हो जाए रहिया में जाते रहे गो बोका एगो बकरी पाकड़ी जामर है पुरानी नार में भीतरी बकरी अपना मर्दा से कहते ए जी हम मुलायम का टूसवा ले अंदीना बोका कल जहनु हम राजा के कहीं कि मेहरारू खातिर पत्थर बने जाता रहे हुमच के दुई सिंह मरल तब राजा के कहले कि दादा हमारा पता ना तो बोका बकरी मारे लगले तो कहले जे चला रानी घर है घर लेके अइले आ 10 लबदा हुमचले 10 लबदा हुमचले तब कहली कि अब रहे दी करे जे नहीं और सुनो फिर तू लबदा दिहले फिर कहली जे रहे दी करे ना और तू डंटा ला तो वह कहता रे वशिष्ठ बाबा भरत से किया हो भैया इनको ले बिगड़ल इनकर मैया हो भैया इनको ले बिगड़ल इनकर पहले कहे मारता नहीं रहा मन में गाना गावत रही आहो भैया इनको ले ध्यान
राजा के हई में हरारू के कोई बन के आइल बाड़ी बन के महतारी इनका से माई वाला गुणवा इनको में बा इनका से होई ना भलैया हो भैया इनको ले बिगड़ल इनकर भैया हो भैया जा बाबूजी के काम क्रिया करो भरत जी से कहले जे काम क्रिया बाबूजी के करो अरे मामा के छोड़ा बबुआ फिकिरिया भरत अब बाबूजी के हो बाबूजी के करो बबुआ काम क्रिया बाबूजी के करो बबुआ काम क्रिया बाबूजी के काम क्रिया कर कुछ ना बिगड़ी तहार तारा ना सटोरी ना हो खेले हो गाना के चल गई तेरिया बाबूजी के हो बाबूजी के करो बबुआ बाबूजी का करो बबुआ काम क्रिया भरत जी बाबूजी के श्राद्ध क्रिया कर वाह देखे तो ससुरारी प्यारी भय जब ते कौशल नरेश जब गईले हाँ अपना माई के अवध में तब पूछली कि बोला बबुआ ससुरारी के समाचार बोला बोला अपना माई के ना रहले अपना सासुए के खूब प्रशंसा कैले लगले करे उहे हाल यहाँ के बा यह के हाँ अब लयदारी हुई बाबूजी के काम क्रिया हम करवा देहनी अब एगो लयदारी सुनल जाए।